तुहनी के मैं एकटा वीडियो देखाबो और बहुत खिनी आदमी सोचेन कि का करल बोल के। तो तुहनी पूरा देख लेबा वीडियोटाके और एक बार लाइक और सब्सक्राइब कर दो कि आदमी गला सोचेन कि केरला गेले कामाई करेन, लेकिन पैसा कहाँ की करेन, की में खाटान, ওটা তো কেউ নাই জানেন না। केकर की सोच, की मन में की करे सोच, ওইটাই आदमी करेन, वही हिसाब से हमनी। तो गाइस, मान सब मन के जोहार। मोर दिन के परवा मोर घर माने একটা रूम हमने पेंटिंग करे रही और बाकी रूम करल नहीं थे। माने तो जाना था যেরকম মানে सामान गिला कर दाम बेसी और बोले गेले हमनी के जितना केरला कर कमाल सब पैसा यहाँ डाल दे किसे आए से था। तो एखन पैसा हमनी के हाथ में एकदम माने शॉर्ट हो जाए मैंने पूरा और हमनी के टाइमो हो जाए मैंने निकले के लगे और बहुत सारा काम रहे। हमनी रहे पर वही में गोटा ढलाई करवा मैंने निकले में तो डांगर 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 रूम है 12 बाय 12 है। तो वैसे मैंने टाइम लग गए और वैसे मैं तुम्हें सब रूम तो देखा था मैं। हाँ, एक रूम लगा और एक दूरा लगा। दूरा देखे पर बाहर पूरा पानी गिरा था और हमनी के जाए कर दूरा गिला যে এটা একটা রুম লাগে, পিছে এটা একটা বেডরুম লাগে। পারবা खिड़की गिला सब रेडी हो जाए, खाली कांच कांच सब कुछ ले आए ना। माने मिस्त्री गिला बोल रहे कि एक दिन का काम है, सब फिटिंग हो जाए बोल रहे। मैं रखा दिला माने कि মানে মোর হাতে थोड़ा पैसा कमती है बोल के। तो এটা একটা बेडरूम लगे और अपने একটা बाथरूम है। सब समय मैं बाथरूम दे हूँ मैंने। এরপর ভাই একটা পালেঙও লিয়ে আনলাম। মানে এটা একটা মানে আমি খানা খাইলে রুম বানাই রही এইটা একটা। আর এইটা হলো কিচেনটা লাগে। মানে বের করবা কিচেনটা মানে ঢালাই গায়ে দিই। মানে यानी कि यहाँ बसन तसन धोए के लगी सब व्यवस्था, मैंने सब कुछ मैंने यहाँ हो बोल के मैं बना रहा हूँ। और मैंने देखी बाबा, मैंने घूमे सुमे जाके सबेटा मैं सिस्टमটা बनाए दे रहा हूँ। মানে যদি ভাই সামনে সামনে কেউ দেখা, তাহলে ধারটাকে নাই দেখালে তুমি আইকে দেখ লেবা একবার। মই তো চাইলাম I. এটা একটা বেডরুম আর একটা ইয়া बाथरूम और खिड़की में दिया है। तो घर पे कैसन लगे तुमने मुझे कमेंट करबा। और नेक्स्ट साल में आशीष हुई बोल आशीष हो सके तुमने को जरूर जानम। जितना वीडियो देखल मोर सब के मैं जानम, जितनाटा पारम उतनाटा हो यार। तो इतना वीडियो ऑन कर सब मन के बाय बाय। तो मैं एखन वीडियो बनाए पारे नहीं पारे। मैं कल यहाँ से निकलबो तिनसुकिया। तिनसुकिया से मैंने मैं वहाँ से डायरेक्ट केरला चल जाबो। पीछे एक बछर के बाद में मैं वहाँ से रिटर्न होबो। तो सेखान तकले मैंने थोड़ा पैसा जमा करे लगी और की करबे। और मारे गेले एখানে मैं घर में बनाते बनाते जिंदगी मोर यहाँ खराब हो जाते तो लग जाते। मैंने।